का ए चाची, छठ के गीत ना होई? घाटे पे सब लोग आ गए और अबही ले एको गीत ना भइल। का सोचतारू, गावा ना? सोचत इहे है बिटिया कि परिवार एक में रहल त कितना हंसी खुशी सब पर्व होत रहल। अच्छा, तो तू भैया भाभी और बबुआ के बारे में सोचत हो? हाँ, जब से बड़का बबुआ अलग हो गइल बा तब से कौनो त्योहार पर्व में मने नहीं खेलागत। और आज 5 साल हो गए, छोटका बबुआ बॉर्डरे पे बाड़न। अरे तो का भइल, छोटकी भौजी बाड़ी ना? हाँ, बाकी परिवार एक रहेला तो पर्व त्योहार के बातें कुछ और होला। चाची, इ छठ माई के पूजा बा और घाट पे जुटल हर एक आदमी अपन परिवार बा। हो देखा, बड़का भैया के बेदी उहाँ बा। अब बड़की भौजी के देखा सज धज के कैसे जल में उतरत है। कहाँ, हमरो के दिखावा। अरे हो देखा ना, बड़का भैया बबुआ के गोदी में ले बाड़न। हाँ। ए चाची, हाली से कोनो गीत गावा ना, संझा रख के टाइम हो गइल, जल में उतरे के बा, गावा हाली। छठी माई तहारे सहारे हमार परिवार, छठी मैया तहारे सहारे हमार परिवार। दे भिखिया मांगो तानी अचारा पसार, आहे अचारा पसार। छठी माई तहारे सहारे हमार परिवार, छठी मैया तहारे सहारे हमार परिवार। सबले रहिया गोद के ललानवा, रखिहा सलामत हमार सीमा पे सजानवा। हरदम सबले रहिया गोद के ललानवा, रखिहा सलामत हमार सीमा पे सजानवा। जल बीच खड़ होके करिले गुहार, माई हो करिले गुहार। छठी माई तहारे सहारे हमार परिवार, छठी मैया तहारे सहारे हमार परिवार। आस विश्वास माई टूटे ना हमार हो, घर आंगनैया कैले रही हो जियार हो। आस विश्वास माई टूटे ना हमार हो, घर आंगनैया कैले रही हो जियार हो। माई हो माई के तू सुनी हा पुकार, माई हो सुनी हा पुकार। गोड़ लागतानी भैया। हाँ हाँ ठीक बा। तो हम लोग कवेदी हुआ बनल बा। हुआ बनल बा मतलब? अरे अब हमें मतलब का बतावे के बा? तारा नहीं के पता घर में बंटवारा हो गइल बा। बंटवारा? हाँ बंटवारा। तारा नहीं के पता तो जाके माई से पूछ ल। भैया बंटवारा घर के भइल होई, भाई भाई के थोड़े।
अरे घर बांटल जा सकेला भैया, माई और भाई के प्रेम ना। याद करा भैया, बचपन में जब माई छठ करत रहे तो तू माथा पे दौरा और हम कान्ही पर ऊँख लेके साथे साथे घाटे आवत रही जा। और आज सब अलग अलग काहे भैया, काहे? तू आज बंटवारा देखत हुआ ना भैया? ठीक बा, लेकिन चला माई के लग गए और एक बार पूछा कि कारे माई, तू अपने ममता में कोनो बंटवारा कैले ही? चाहे आज उ जवन छठ भूखल बिया त का उ एगो लइका खातिर भूखल बिया? आवा चला भैया, चला पूछा। हमरा के माफ कर दा भाई, जाने अनजाने में हमसे बहुत बड़ी यार गलती हो गई। कोनो गलती ना भइल भैया, चला माई जो हतिया। छठी माई तहारे सहारे हमार परिवार, छठी मैया तहारे सहारे हमार परिवार।